आथे। तृप्ति, होली बछर भर के द्वेष ल मिटाए के तिहार हे। मोह संग माया ल भुलाए के तिहार हे। त मन ल मताबो, अउ अब हमन के बीच जउन पहुना आथे, वो मन के गोठ ल सुन के आप मन कट्ठल जाहो। बिल्कुल कट्ठल जाहू, काबर के अइसे कलाकार हे जेन आप मन ल हंस हंस के लोटपोट कर दिही। हमर बीच आथे कलाकार शत्रुघ्न निषाद जी। शत्रुघ्न जी, बहुत बहुत स्वागत हे आप मन के। आप मन के। सुघर ये छत्तीसगढ़ के सुघर सुघर पकवान बने हे, जइसे बरा, ठेठरी, चीला, फरा, ये सुघर लगत हे। एकर ले तो बढ़िया मोर पत्नी ल छोड़ के ये चटनी ल पोटार लेतेंव, तइसे लागत हे। फेर का करबे, एक समय के बात हे, एक झन दरभा रोज के अपन बाई ल कहय, ते दू ठन सब्जी बनाबे रोज के, लानय काहीं नहीं। फेर का करबे, कइसनो करके बिचारी दू ठन सब्जी बनाय, हैं? अउ वो पी के आतिस, "सासू, खोल दरवाजा ला, खोल दरवाजा ला।" "अरे दरवाजा तो खुलत हे," अइसे कहिके। अउ वो का करे रहय, एक ठन कुकुर पाले रहय, वो दनाक ले वो कुकुर मेर गिर गे। का कहत हे, "कस वो बाई, आन दिन तो तेहा दू बेनी गांथत रहे, आज ते कइसे एक बेनी गांथे हस?" कुकुर के पूछी ल धरे रहय वो ह। अइसना अइसना तो हमर छत्तीसगढ़ में दरभा हे। फेर का करबे, ये सुघर सुघर पहुना मन आए हे अउ सुघर सुघर आप मन के संग में रहिके मैं अतका गदगद हो गे हंव कि अपन विचार ला रखेच नहीं सकत हंव भाई। फेर एक ठन अउ रखत हंव। एक पइत के बात हे, का करिस हे, आईबीसी में एकदम रिसा गे। कोन ह? हमर सोनी दीदी हे। हैं? रिसा के, ये तो उल्टा ही जनम के। काला कहिबे, कोई भी कहे, "बरा खाबे वो?" "नहीं खांव।" अइसे, "बासी खाबे वो?" "नहीं खांव।" "इहां जाबे वो?" "नहीं जांव।" अइसे का होइस एक दिन, एक दिन के बात हे, ये ला तीजा लेगे ल आगे। अच्छा। कोन ह? एकर भाई ह। अइसे का? तीजा लेगे लइथे, तब छोड़ के चल दिस। त एक दिन का कहथे, ओकर इहां के किहिस हे कि तीजा मत जाओ, त ये तो उल्टहिन कहय, "मैं जाहूंच, मैं जाहूंच, मैं जाहूंच," कहय। अइसे तइसे करके मोटरी चोटरी धरिस त निकलते निकलिस। एकर तो रीस भड़के रहय, आ रहय पूरा, आहा हा, काला कहिबे, अब कइसे करबे वो? मत जा न वो, मैं जाहूंच। अरे नहीं नहाके सकस वो, मैं नहाक जाहूं। कूद दिस नरवा में, ओ बोहाय ल धरलिस, काला कहिबे। आघू आघू भैंस जात रहय, अउ पाछू पाछू ये बोहात रहय। कस वो, तेहा बोहावत हस वो, काहीं होन मरन ते काहीं होन, तोला का हे अइसे कहिके। अरे वो भैंस के पूछी ल मत धरबे वो, मैं धरहूंच अइसे कहिके। नहा के दीप्ति ह, आज देखत हस ओकर संग में धरे हन। काला कहिबे, एक दिन मोला रोवा डरिस। अइसे? हाँ, मैं हूँ नंगत पिए, मारपीट हो गेन दीप्ति अउ मैं। दादा। हाँ, एकदम मारपीट हो गेन, काला कहिबे। आय, अइसने करत करत साल दू साल बीत गे वो। हाँ, एक दिन के बात हे, हमर घर दाई रहिस हे, उहू पट ले मर गे। हाँ। काला कहिबे हो, आय, सब झन इस गांव बस्ती के मन काय कहत हे, "चुप रह रे शत्रुघ्न, चुप रह रे बेटा, चुप रह रे, हमन तोर दाई बरोबर हरन।" अइसे कि चल रे भाई, कइसनो करके सुहास ले। एक दिन हमर बहिनी, एक झन हमर बहिनी, आय, ओकरो बिदा उदा हो गे, बिहाव हो गे, बिदा हो गे, घर चल दिस। मैं एके झन दुआरी में रोवत हंव। अइसे का? रोते रोवत गांव बस्ती के मन, आसपास के मन का कहत हे, "मत रो भाई शत्रुघ्न, हमन तोर बहिनी बरोबर हरन रे।" हाँ भाई, कइसनो करके महूं सुहास लेंव। आज बर का होइस हे, बने बने रांधबे वो, अइसे कहि परे हमर इहां के ला। ओ काय करिस हे, जरो दिस, साग ला जरो दिस, तहन मोर मइंता भड़क गे, दू थपरा हन परे। अतका म रिसा के चल दिस। अब काला कहिबे, ओला खोजत, खोजत, खोजत महूं व्याकुल हो गे रहंव। आय, अभी बर देखत हस, खोजत हंव, अउ आसपास के मन आज बर कोनो नहीं कहत हे, "हमन तोर बाई बरोबर हरन रे," कहिके। देखत हस, बहुत बढ़िया, ये सब दशा हे। ये मिलन समारोह में होली के सुघर सुघर बधाई आप सब मन ला। अउ शत्रुघ्न जी, हाँ? आप मन मोला घलो जोड़ देव, अपन बाई ल घलो जोड़ देव, सबो ला जोड़ देव। का करबे? होली के बारे में कुछ बोल दो भाई, एक आध ठन व्यंग हो जाए होली पर भी। अइसे का? अइसे। तभे त रंग जमही। हाँ। कइसे श्रवण? बिल्कुल, त होली के बारे में दू शब्द एक आध ठन भजन सुना। बिल्कुल सुना। मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। ओ मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। अरे रे रे रे, छोटे से श्याम कन्हैया, ओ छोटे से श्याम कन्हैया। अरे रे रे रे, छोटे से श्याम कन्हैया, हो छोटे से श्याम कन्हैया। मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। आप मन जेन हे इहाँ आए हो, अउ भाई हमर अतका बड़ा बढ़िया सेट लगे आईबीसी के, तो ओकर बारे में कुछ नहीं कहू का? बोलना तो बहुत कुछ चाहत हँव, मगर शब्दे नहीं आत मोर अंदर। होली में आप मन के शब्द नहीं आत, में आके मैं ह खुद बकचका हो गया। अच्छा, आओ एक चीज घुमाथन आप मन ला, हाँ। कि हमर देखो ये स्टॉल लगे हे, हाँ, हाँ। अतका सुग्घर चटनी हे, फरा हे, सोहारी हे, सब्बो चीज हे, अउ जैतू साव के मठ हे भाई, अतका सुग्घर मठ हे, भगवान राम इहाँ बसथे, भगवान कृष्ण इहाँ बसथे, होली के उमंग हे, सबो माई लोग सबो सकलाए हे, कइसे श्रवण? बिल्कुल। नहीं, बहुत बढ़िया लगत हे। मोला तो चटनी चला देखा हो, आ हो तब तक ले। एक झन बबा मोला धर लीच, अब हिचक बात हे। अच्छा। अच्छा, जइसने बरा ल उठा नहीं, तब बड़ा हाथ धर लीच। अरे, ये छोड़ो, छोड़, छोड़। मैं छोड़ दे, ले भैया, तोर ये लगी। चटनी ल उठात काहीं नहीं किहिस। मैं कहे, "इही हरे छत्तीसगढ़ के चटनी।" ओहो। एकर सेती काहीं नहीं किहिस, बड़ा ह बड़ा आगे। बड़ा, बड़ा आगे। बड़ा आगे, त अइसने हे, इहाँ सुघर सुघर पकवान बने हे, सुघर सुघर मिठाई बने हे। होली के आप सब मन ला शुभकामना अउ हार्दिक हार्दिक बधाई के साथ। आप मन ले बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत ये आप मन आए हमर होली आईबीसी के मैं ह बहुत बड़े धन्यवाद देवत हँव कि पहली बार मोला ये अवसर प्राप्त होए हे। एकर बर बहुत बहुत बधाई हो, बहुत बहुत बधाई हो। होली के हार्दिक शुभकामना आप सब मन ला।